ए सारा गर्मी नी बचावय रे, आदमी मार के रही। हे भगवान, देखे मिही म त नी पड़ जाऊं। अरे मोला कइसे चक्कर चक्कर लागथे रे। हे भगवान बचा रे, सही में नी पड़ जाऊं का? आ जाना गोरी अब झन तरसा। सारा कथा गर्मी हे रे, साला ठंडा पिए मन करत हे। अबे ये तो टेंगना कस दिखत हे। ये साले गांव के मन ला कलरी छा गे, खाली दारू पी के जिहां नहीं तिहां उंडे रहिथे। अरे टेंगना उठ बे, कइसे करत हस रे? अरे सारा कइसे चिल्लात हस रे, भूत धर ले का? अरे सारा बचा कहत हंव। अबे टेंगना तोला कइसे लागत रे भाई? अरे सारा भैरा डॉक्टर कर लेगना रे, नहीं त मैं नइ बाचहूं रे। हाँ भाई लेगत हंव। एला कइसे लागत रे? अरे डॉक्टर ते हस धुन मैं हरंव? अरे वइसे नहीं कहत हंव बेटा, एला कइसे लागत तेला बता कहत हंव। ओ सब मैं जानों का, मैं जंगल कोती गे रहेंव ना, ते बेहोश पड़े रहिस हे। अबे त ते जंगल में का करत रहे? ए डॉक्टर साहब, ते डॉक्टर धुन पुलिस वाला, पुलिस करत हे, इलाज कर मरीज के। अबे पहिली मोर बात के जवाब दे। अरे डॉक्टर साहब, तोर बात के जवाब दूं त वो निकल जाही। अरे निकलन दे, बहुत दिन हो गे लार रोटी नहीं खान। त कइसे तोर टेटो ल चपको धुन इलाज करबे? अरे भड़क मत। अरे बाप रे, ये तो भारी गड़बड़ हे। अरे डॉक्टर साहब, का हो गे? बेटा ये निकलने वाला हे, काठी पानी तैयारी कर ले। अरे डॉक्टर साहब, ते पगला के कइसे बात करत हस? अभी ते इलाज नहीं करे हे। अबे एकर इलाज करे नहीं लगे, यमराज दरवाजा में हे। अरे सारा घोलो डॉक्टर, मोर इलाज कर। अबे तोर टोटा ल का हो गे रे, खराब हो गे का? मोर टोटा नहीं, तोर आँखी खराब हो गे, पीछू देख। अरे एले के तो जिंदा हे। अच्छा बेटा आ कर। आ। अच्छा एला काही नहीं होहे, एला लू लग गे हे। त इलाज करना का? अरे काही नहीं लागे रे, घर में ले जाके ठंडा पानी में नींबू डाल के पिला। त डॉक्टर साहब एला इसने काबर हो गे? अबे एला कइसे, पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला लू लग गे हे। अइसे काबर कहत हस गा? अबे साले हो दनादन दनादन पेड़ कटे चलत हे, त कइसे लू नहीं लगही बे? अच्छा ते का इलाज का हे गा? मैं काय बताऊं बे, तोर गांव सरपंच ला पूछ। ए गा सरपंच, कहाँ गा, निकल बाहिर। कोन बे सुबह सुबह चिल्लावत हे? मैं हरंव, वोट मांगे बे तो नहीं कहा बेटा, वोट दे दे कहिके। अरे भड़क मत रे बेटा सुतई, त ते कार भड़कत हस गा? अरे बेटा रेंगत रहेंव, हपट गेंव तेरे बीच में तोला बोल पड़ेंव। हाँ सुन गा सरपंच साहब, एक ठो काम हे तोर से। कइसे, कहीं साइन वाइन करवाना हे का बेटा? नहीं गा, वो टेंगना टूरा हे ना, ओला लू लग गे हे। त कइसे जी, पैसा देवंव का? अरे पैसा नहीं लगे गा, अपने सरी भिखमंगा समझे का? त काय करंव बेटा, बताबे त। अच्छा अब काय करंव ते मैं बताहूँ जी। अच्छा ठीक हे बेटा, समझ गेंव रे, भड़क मत। अउ कका कहाँ जात हस गा? ए दे बेटा, पंचायत कोती जावत हंव। ए साला गांव में रोज पंचायत जुरत रे। अरे कइसे करबे बेटा, गांव में कांड होवत रहिथे रे। त अभी काय कांड हो गे गा? का पता काकरो डौकी भाग गे होही। त कइसे रे, ते पंचायत कोती नहीं जावत हस? अरे मैं लइका कहाँ जाहूं गा, तुही मन सियान मन जावा। त कइसे रे बेटा, ते गांव के निवासी नो हस रे? हरंव गा, तभो ला। का तभो ला बे, चल। कइसे कका, जूठा के साथ गेंव लेकिन अभी कोनो नहीं आए। अरे कहाँ जाही बेटा, आही रे। त सुन ना कका, तोर से एक बात कहना रहिस हे। अरे बोल ना बेटा, का काम हे? ओ का हे, मोर जवानी चल चलावत गा, महूं शादी करना रहिस हे। त बेटा मोटरला, मोला कर कहत हस, तोर बाप ला कह ना। अरे काली रात कन तो कहेंव गा शादी करहूं कहिके। अच्छा त तोर बाप का किहिस जी? ओहा किहिस हे राह ना बेटा, पटात तो हंव, कुछ पटत नहीं कहिके। या त बताते नहीं गा मोर शादी करना कहिके। अरे कइसे करबे गा, बाप के बुढ़ापा में जवानी फूटत हे। अरे बेटा मोटरला, इही तो कलयुग हे। कका दा कलयुग हे, बाप ह 10 ठन शादी करत हे, बेटा इहाँ कुंवारा बइठे हे। त तहूं कइसनो सेट कर ले ना बेटा। अरे एक झन टूरी ल चार बेर ला कहेंव गा, लेकिन वो मानिस नहीं हे। अच्छा कोन टूरी ल कहेस गा? अउ कोन ला कहूं गा, तोरे बेटी तो कहेंव। अरे साला भैंसा, तोला मोरे बेटी मिलिस रे। अरे मारथस कार कका, जवानी में गलती हो जाथे। अरे साला तोला तो काट के फेंकी दूहूं। ओ देख गा सरपंच आगे। कहाँ रे कुकुर, सरपंच तो दिखत नहीं हे। अरे ओती का देखत हव जी? या तुही ल देखत हन कका। ले चलो बेटा, कार्यक्रम शुरू करथन। हव जी, गांव में सबो झन आ गे हव। त कइसे अंधरा जी, आगे ते दिखत नहीं हे। त सरपंच साहब, इहाँ का उखाने बर बला के मारत हे? अरे बेटा मोटरला, एक ठन महत्वपूर्ण सूचना हे। कइसे का गांव में भट्ठी खुलत का? तोरे से दरुहा के नाम से पूरा छत्तीसगढ़ बदनाम हे। अरे सरपंच कका, पीना हे त जीना हे। चुप बे, तोर फालतू गोठ ला बंद कर। हाँ त सुनो, ए दरे गर्मी अलकरहा बाढ़ गे हे, तेकर सेती राज्य सरकार ह एक निर्देश जारी करे हे। कइसे कम दारू पीबो गा? अरे बेटा, तोला दारू के सिवा अउ कुछ याद आथे कि नहीं आवय? पीना हे त जीना हे। चुप बे। त सुनो जी, गर्मी अलकरहा बाढ़ गे हे, तेकर सेती हर किसान ला अपन खेत के एक ठन मेड़ में पेड़ लगाना हे। अच्छा, अउ पेड़ लगौनी पैसा कोन दिही गा? वाह रे सारा ललचाहा हो, इहाँ गर्मी बाढ़े ते देखत नहीं हस बे। काली के एक बात हे, ए टेंगरा पूरा फड़फड़ा के गिर गे रहिस हे। अरे टेंगरा, सरपंच कहत हे सही बात हे। हाँ भाई, सरपंच कहत हे बिल्कुल सही बात हे, मैं फड़फड़ा के गिर गे रहेंव। अगर सुतई भाई नहीं आते त मैं निपट गे रहतेंव। अबे सुतई कहाँ हे रे? अरे मोला सुतरा कथव का रे? अरे अजरहा टुरा, पंचायत खतम करके बइठे होगे, अउ ते अभी आथस बे? अरे कइसे करंव रे, टट्टी हो गे रहिस हे। अबे मैं कइसे मालूम तोर टट्टी हो गे तेहा? ले त बेटा भाई, तोर मुंह छुर्री मारत हंव। चुप बे साला हो, पंचायत में आए गुछाथव बे। त देख ना गा, ये मोटलू जगह कस गुछावत हे। हाँ त सुनो बे, खेत में अउ घर में पेड़ लगाना बहुत जरूरी हे, नहीं तापमान ह अगले साल 50 डिग्री जाही। अउ साला हो घरे में जाके मर जाहू तुमन ह। हव गो सरपंच, सही कहत हे, अगर गर्मी करत साले आजकल। हव, तेकर पर साले जैकेट लगा कहत हे। हव जी सरपंच साहब ठीक कहत हे, अब घर घर पेड़ लगाना हे। त बेटा एक जमाना रहय जब हर खेत के मेड़ में पेड़ रहय अउ किसान मन ह उही में बइठ के बासी रोटी खावय। अब तो बेटा बइठे के ठिकाना नइ हे। हव सरपंच साहब, ते बिल्कुल सही कहत हस। तेकर सेती सरकार ह हर गांव में एक नोटिस जारी करे हे कि खेत के हर मेड़ में दू ठा पेड़ लगाना हे, ताकि अगले साल हमन गर्मी से बच जावन। ले ना काका, अगले साल के अगले साल देखबो, अभी कार बोलथस? अरे सारा मोटलू, त तोर दाई ह अगले साल बर चटनी कार धरे हे। त धर दिही त का होगे बे? अबे हमन आगे के सोचथन। त कइसे बे, सरपंच ह पीछे से सोचत हे का? ले बे, ठीक हे, लगा देबो। त सरपंच साहब, मैं ह गांजा के पेड़ लगाहूं। ए दे सारा जंगल के नशेड़ी ए। त जम्मो छत्तीसगढ़ वासी मन ला मोर सादर निवेदन हे कि खेत के मेड़ में हर साल एक ठो पेड़ लगाओ, ताकि हमर छत्तीसगढ़ ह हरा भरा रहय अउ हमन ला गर्मी के सामना करे ल मत पड़य। हव, तेकर सेती जंगल के पेड़ ला काटत हे सरकार मन ह। त ओसने वाला वोट काट देथे बे। देखो जी, हमन ला हमर गांव के जिम्मेदारी निभाना हे, मतलब हमर गांव के खेत में पेड़ लगाना हे। ठीक हे सरपंच साहब, मैं ह पेड़ लगाहूं।